के चाहवै है? के चाहूँ हूँ? अरे टिकड़े बनावेगी, कोनी बनावे? इसी गर्मी में ऊपर तै लाइट आ रही ना, रोटी बनाऊंगी मैं? हाँ तो फिर के बात होगी? मतलब के चाहो थम मेरे तै? इसे ढूंढ में लाके पटक दी ना, उरे लाइट भी कोना, एसी तो दूर की बात सै। तो इन्वर्टर बोल गया रात नै, अर तार टूट के बारिश आई थी, तन्नै बेरा कोनी इस बात का? फिर मैं के करूँ, टूट गया तो लगवा भी सके है? मैं लगवाऊंगा। तो हैं? किसी नै कह के लगवा दे, इतनी गर्मी में मेरे तै रोटी ना बने। हाँ तो जब आगले आवैंगे, जब लगा के जांगे। म्हारी इतनी चालती हो ना तो ट्रांसफार्मर घर का बनवा ले। इन बातां नै तो रहण दे, थम दोनों माँ बेटे ना बस बोलण बोलण के हो, सोलर प्लेट के अंदर ना धरवा लेता। कसूता काम लुगाई तेरा तो। अरे एक के मिनट में सब किमे कर दूं के मैं? रहण दे, 2 साल हो गए मन्नै कहती नै। अरे तो फिर लाग जा, टाइम आण दे, हैं? कद आओगा तेरा टाइम? फोन ते फुर्सत कोनी मिलती। तो मन्नै फुर्सत ना मिले, नू बता दे तेरा टाइम कद आवेगा? तू नू बता, तन्नै घर का काम करती आड़े तो तेरा अनसर होवे, हैं? आ तेरे खातर फैसिलिटी बढ़ाए तो पूरी। हाँ तो? ओए सो गई हो? माँ नै कह दे, माँ बना देगी रोटी। माँ तन्नै लो बेरा प्लाट में जा रही सै, हैं? कमाल कर दिया। अरे फिर तन्नै क्या हाथ ले दे सी, सब जुड़वा दिया। मैं काम करण खातर आ रही हूँ। 4 घंटे हो गए माँ नै घेर में गई नै। मैं तो कहूँ, मन्नै ड्यूटी पर जाणा है, मन्नै तू आठू आवे, सवेरे पहला माथा खराब हो गया ना, तो मेरा पूरा दिन खराब जागा। अरे मेरा दिन खराब जाण लाग रहा वो। ठीक सै, तेरे तै तो पाछै बात करनी पड़ेगी शाम नै। कर लिए, डर लग गया मन्नै। हे भगवान, देख के सुथरी गां सै। और देख, दूध ही पिया था, दूध ही पिया, इब जेवड़ा काढ के दबा दी। क्या हो गया? गौ माता देखिए। नुए छोड़ दे लोग बाग, सेवा तो होवे कोनी। कम तै कम गौशाला में छोड़ आवर। हाँ। हैं, कम तै कम पेट भर जा, राड़िया कदे तो पलोथीन खा गी, कदे किमी खा गी, बेचारी राड़ पेट भरै सी। तो श्याणा मैं के करूं? अपणे तो जगह भी कोनी बांधण की, ना मैं बांध लेती। थमनै बेरा है, अपणे बहू आ रही है, या भी इसी ए सै। जो गौ माता नै राखणा चाहो ना, उसकै तो जगह कोनी, जिस तरह आप ही सां, और जिसकै जगह सै, उसनै जेवड़ा काढ के ताड़ दिया। देख के जुल्म हो रही है। देख, बेचारी गई ना नून उल्टी मुड़ के। गई और खागड़ भी हांडे है, मार देगा, चालो। ये किसे खागड़ मारा थी, बेचारा बूढ़ा हो रहा सी, इसकी भी बनाना माटी हो रही सै। इसका लिए वो घुमा तो है ना, बेरा है ना के हो रहा सा। टेम तो कृष्ण भगवान वाला ही था, हैं? लाख लाख गऊ हो जाती, 50-50 हजार गऊ। क्या कितनी कितनी चराया करता अगला। टाइम गया वो। बता, घी दूध के ठाडर होया करदे। पूनम। कौन आ गई? हाँ। ए पूनम। ए आजा, भीतर हूँ, कौन है? एक कड़े बड़ रही सै। ओ, ले बेबे। तू सा के? अच्छा, इब तन्नै आवाज भी पिछाण में कोनी आंदी के? राम राम बेबे। ए आवाज तो बड़ी, तन्नै बेरा है, गर्मी में इतना बुरा हाल हो रहा है, मेरे तो सोचण समझण की क्षमता ही खत्म हो ली। बेबे, गर्मी का तो जिक्र ही ना करे, 3 दिन हो गए लाइट आए। थारे कोनी आ रही के? हाय, म्हारे के न्यारी आओगी। एक के खंभे बतावे है, अर वो खंभा ना जुड़ेगा, इतने न्यूए मरांगे। भाई, मेरे तै तो डट्या कोनी जावे इतनी गर्मी में। मैं तो नू कहूँ, 2-4 दिन अपणे घरां रुक आवां, एड़े रवांगा तो जी निकलेगा। ए बेबे, न्यू जी लिकड़ेगा ना, तो लिकड़ेगा। अर ओड़ै कौन से न्यारे मीटर लाग रे सै? लाइट का तो इब सारी गर्मी यो ही दुख रहेगा, चाहे आड़ै रह ले, अर चाहे घरां चली जा। म्हारे घर तो ना कटे लाइट, पूरी सुविधा कर राखी हमने तो, सोलर प्लेट अलग लगवा राखी और लाइट भी ना जावे। बेबे, थारे लाग रही होंगी, म्हारे तो ओड़ै भी न्यू ए सै। अर ओड़ै जाके पैर पड़े है, कै दिन जा लेंगे, नू ला ले। रहना तो आड़े पड़ेगा। क्यों रहना क्यों पड़ेगा? जब तक एड़े सारी सुख सुविधा ना होवे, इतना अपने घर जावांगे। थोड़ा सा डाला भी गेरना सीख ले। क्यों गेरना सै? जब सबके ही के मौज रही, फिर ठाट तक गर्मी में मरांगा तो ये अपनी मूर्खता है फिर। ये तो मानेंगे जब मानेंगे, तने बेरा है, पुराने ख्यालां के हैं ये, इसे साले से ना सुना है। बेरा ना मेरा बाबू ने के देखा, इसे नंगड़ घर में ब्याह दी। इसते बढ़िया मैं तो अपने कंवारी रह लेती तो ठीक थी। हाँ, ओड़े कोठड़ा चुणवाना था ना तेरा तो, बावली बात करनी जितनी करनी तन्ने भी। ए बेबे, तन्ने बेरा 2 साल हो गए मैं ना आई ने, एक दिन मतलब सुख की चैन ते सांस ना लिए मैंने। कदे तो मेरी सासू और कदे एक बात बता, तेरे के मुंह में जुबान कोनी, सुना दिया करने, तू क्या सुनया करे इतनी? सुनाण में मैं कसर छोड़ू हूँ, पर नू तो है ना कि चैन ते लेटी ने देख ना सके ये। ले अगर जब मेरे को चलड़ा करेगा आके, नू कहेगा, "यो काम कर ले, नू कर ले, रोटी बना ले, सब्जी बना ले।" बेबे, इसके गांव के आदमियां की ना, सारयां की आदत खराब सै। या तो अपनी माँ ने तो कुण सा टोके कोनी, पैर बसाओ बहू पे। म्हारे तै नू कहा, थाने क्या खातर ल्या राखी है? एड़े बता काम कराना आ रहे हम? ना, नू को नौकर खातर ल्या रहे, हाँ, ल्या राखी है। बेबे, इनकी बस की बात कोनी, कितना तो माथा मारे, अर अपना काम करके ने फ्रेम रहा कर, भोंके जांगे। भोंकण दो, मैं इनकी भड़क लिया ही ना करूँ। मैं तो आज जाऊंगी बाजार में, शॉपिंग करके आऊंगी, जब थोड़ा मूड ठीक होगा मेरा तो। अड़े रह रह के तो जम्मा दिमाग खराब हो लिया। इस गर्मी में दूनी मर जाएगी। ए राम, बरस लेण दे, ये जब घणी गर्मी कर रहा, बरस जाएगा एक दो दिन में। कितना है अड़ंगा पाड़ ले, उतना आया जाम जा पाणी मर। तो नीम, हाँ भाई। राम राम। राम राम भाई। अच्छा, नहीं तो मेरे ताई कित सै? के हो गया? तो मेरे ताई चलो फटाफट परसों में। फिर के काम सै, कौन आवे सै, न्यू बता, चल ले। इब तो कोई कोनी आया है, फिर ताम चलोगे ना, गाम राम सारा इकट्ठा हो जाएगा, पूरी मीडिया आ जाएगी। वो पाणी खातर और बिजली खातर धरना देण लाग रही सै लुगाई ताई मिलके। वो मटका फोड़ आला प्रदर्शन भी करण लाग रही है भाई, चार पांच घड़े फोड़ भी गेरे। मारेगा के गर्मी में, नू देख कितनी गर्मी पड़े छोड़ा है। तो गर्मी खातर तो करण लाग रहे हाँ, कम से कम लाइट तो मिल जाएगी, पाणी तो पीण का भी ना आण लाग रहा। मेरा नौर दिन भी आया था, तू 15 दिन पहले बोले इकट्ठे हो सर, मटके फोड़ेंगे, घर घलगी। बोले, उसका चालांगे एसडीएम का, बिहानी ले गया और बैठा दी तना घाम में खामखा, पाणी ना पात ना उड़े, बोले मर गई गर्मी। अच्छा तो एसडीएम के गए, 1 घंटे दुखी हुए थे ना बस, 4-5 दिन लाइट भी आई थी और पाणी भी आया था। हाँ भाई, एक बार गए थे, वह 5-4 दिन दे दी, ई फेर काट के धर दी, ई फेर जाओगे, नू ही फेर करेंगे, के फायदा है चक्कर काटण में? पहले की बात तो और थी, उनकी बात में आगे उन्होंने झूठा आश्वासन दे दिया, भाई इबकाल ये दिक्कत कोनी आओगी। इबकाल है ना, पक्का गंडा कर रखा है, मीडिया बुला रखी है, जो भी बोलेंगे ना यूट्यूब पर, टीवी में, हर जगह होगी वो बात। एक आध आदमी मर गया ना, गंडा बन जाएगा परिवार का, ठीक सै, थारा किमी ना बिगड़ेगा। और तो गंडा न्यू क्या तो बन जाएगा परिवार का, न्यू बता क्या तो मरेगा आदमी? न्यू तो आप जाओ तो रे। अच्छा, घरा बैठा उड़ा गर्मी ना लागदी, इन्वर्टर भी बोलने पड़े हैं आज के दिन। अरे फर्क तो सै, कम से कम हरे रुख तले बैठ जा, छां में हवा चाल जा, दिन कट जा, और कोई आओ तो आओ, भाण का भाई सुरना भी आवे। अरे रुख छोड़ रखे सै गांव वाले ने, ये कोठी न्यू ना बन रही, आड़े चार पांच पेड़ थे, कोठी थी आड़े, सारे काट गेरे। माणस तो खुद का खुद दुश्मन हो रहा है। न्यू कोन की पेड़ पौधे लगा दे, ये तो गर्मी में याद आए ना पेड़ पौधे, लेकिन काटा उस टाइम याद ना आते। मैं तो पूरी बागवानी लगा रखी, कम से कम है ना 50 पेड़ लगा रखे सै। कितना का आंगन सै भाई बड़ा? आंगन क्यों, खेत रहा हमारा, बाड़ा रहा, क्या आंगन एकला में लग है? ओ मेरा भाई, वो एक आध और बुला लिया, ठीक सै, पर सब तै पहला मन्ने ना बैठा उड़े। सब तै पहले कॉलेज जांदा, मेंबर भी आ रहे हैं दो तीन तो गांव के, और दो मेंबर हो रहे हैं, उन्हें और बुला के लाऊंगा। बार भी 1 घंटा पहले जाके बैठा था। तो गांव का काम करता जा। सारे जने तिसा मर गया उड़ा मैं। तो कोई ना, मैं म्हारे घर तो पाणी की बोतल भर ल्याऊंगा। देख, सीळा तो सै कोनी, क्यों लाइट थी कोनी, फ्रिज चाल्या कोनी, न्यू सीळा हो कित्ते का। तो मैं चाल पड़ूंगा और हाँ। कोई नहीं आया ना, तो मैं उठ के आऊंगा और देख ली, फिर बता दी। देख या बात ना करया करता हूँ, हाँ, आऊंगे सारे। तो सारा नहीं आया, बात कहनी पड़े, तावले चलो, तावले चलो, अपने आप सड़ दे आओ, तो मैं क्या करूँ उसमें? बेरा तू मार पर इस तरह जोर दे दे, जिस तरह तेरा भावना कर। चालू, वार और होगी। बुआ का कई बार फोन आ लिया। आई बहू, के चाल पड़ी सवेरे पहला? सही करे माँ, तू आ गई, फिर बिना बताए जाती, फिर रोला करती मेरी गैल। वो मेरी बुआ रोशनी का नौका हूँ। के बात, तने यो ही काम है के कदे किसे घर ने चली जाएगी, कदे किसे के घर ने? मैं रोजीना जाके बैठू सूं, आज उसका पोता का जन्मदिन सै, फिर जाऊं कोन्या? तो टाइम भी होना चाहिए कोई। अर छोड़, सवेरे पहला भूखा चला जाए बेचारा, रोटी बना के दे कोन सका उसने? क्यों भेजा करे माँ भूखा? बना के दिया कर रोटी। ए, मैं सवेरे घेर का काम करके आऊं। हाँ, तो बात तो यही सै, बहाना चाहिए। सवेरे पहले जाके बैठ जाओ उस घेर में और 4-5 घंटा में आओ सै, जितने सारा काम हो ले ना। ए, डांगरा ने ना संभालो के, तेरे तो घर का काम भी ना बने। डांगरा का कितना काम हो गया माँ? एक गाय सै, एक भैंस सै, उनका काम ही खत्म ना होता तेरे ते। तो सानी सपाटी उसते, फिर घेर भी साफ करना होवे है। देख माँ, अच्छा काम खातर जा रही हूँ, मेरी गैल माथा तो मारे मत ना, और कुछ कहनी है तने? बेटी, अपनी बुआ के चक्कर में ना रहवे, अपना घर संभाल ले, ठीक बात समझाऊं तने। माँ, मेरे ते घणा ज्ञान देण की जरूरत है कोना, मन्ने के करना है, के ना, सारा बेरा है मन्ने। आए बेटी, तने कती भी शर्म ना आती? सवेरे पहला वो भूखा बाणा चला जाए और सारा दिन काम करे, किसके खातर कमावे है? तेरे ही खातर कमाता होगा। माँ, एक बात बता, तेरी और बाबू की तू रोटी बनाने लाग रही, तो उसका दो टूक तने भारी सै, उसके भी सेक दिया कर गैल्या। मन्ने भारी कोनी, मैं अपनी तो बना लियो हूँ, पर तेरा खसम है वो गाम में। तेरा भी किमें लागता होगा। तो तन्ने क्यों लेके आए थे हम? तेरी पूजा करण खातर ना लेके आए। तो उसका टूक सेकण खातर ले आए हो मन्ने? तो और के, जब तू अपने आदमी की ना होगी तो और किसकी होगी है? वो कमाओगा, तेरा काम आओगा, तेरा घर परिवार चलेगा आगे। म्हारा तो के है, हम तो काल ने मर जाएंगे। हाँ, तो फिर तनखा लिया भी मत करे। जब तो महीना पे सैलरी आते, बेटा मेरे या खर्चा है, नू चाहिए, सारा रुपये जब तो तने चाहिए। जब बहू की याद कोनी आवे, अक इसका फर्ज है इसते दे रुपये। तो तेरा के फर्ज है? तू तो अपना फर्ज निभा ले। निभाण लाग रही, और किस तरह निभाऊं? के निभावे है तू? ले है मुंह उठा के चाल पड़े सिंगर ढोर के ना। माँ, कई बार कह ली, जाती ने मना टोक्या कर मेरे ते, ठीक से? पर तने भी आदत पड़ रही है मेरे को सुनाने की। ना टोकूंगी, अपने काम अच्छे से कर ले बस। तो अच्छे तो करने लाग रही, सारा झाड़ू पोछा कर दे, और क्या करवाओगी मेरे कने? झाड़ू पोछा ने छोड़, आग लगा झाड़ू पोछा के। जब मेरा बेटा ही भूखा जाएगा तो मैंने क्या करना है? मरे कोनी भूखा हो, और बना के दे दे कर दे, इतनी चिंता है तो। जबान संभाल ले, आज तो बोल गई है या बात, आगे तो बोलना जी ना, देख लिए। पर क्यां ते बार बार यही बात कहवे है, बाहर खा ले घर की में। हाँ, बाहर का खाना भी ना किसा हो है, पेट खराब हो जा है, बीमार हो जाएगा मेरा बेटा। तन्ने तो उसकी चिंता है कोनी। तन्ने घणी चिंता है, तू कर ले। बस तू कर ले, मैं कितने एक दिन करूंगी, तन्ने भी तो देखना है। आगे तेरा ही परिवार चलेगा, तन्ने उसको रोटी बना के देनी है, जब भी तो किमे काम कर पाओगा, जब भी तो उसके आगे सांस चाली जाएंगी। मेरा परिवार की चिंता करण खातर माँ मैं सूं, ठीक से, और जितना तेरा हाथ पाँव चाले ना, इतने तो कर सके है। मेरा नहीं, तेरी माँ ने किमे संस्कार दिए हैं? मेरी माँ तक जाने की जरूरत कोनी, ठीक से? मेरे तो बात कर रही है ना, मेरे तक सीमित रह। बहुत बढ़िया, तू किस तई चली जा है, मन्ने तेरी माँ तै कह दी तो इतना भुंडा लग गया। के माथा मारूं तेरी गैल, जान दे ना। तू क्यां ना माथा मारेगी, तू तो बाहर आले का गैल माथा मार, घर आले तो ना भुंडे दिखे हैं, बेशरम। संदीप एक हफ्ता की छुट्टी ले रखी है भाई, बता के गया था कल मैं। और छुट्टी की तो मैं 3-4 दिन पहला ही ना कह दी थी, साहब थी कल ही बता गया था मैं। ठीक है। हाँ, ना घर ने कुछ काम था भाई। राहुल। ठीक है संदीप। हाँ बाबू। किसका फोन आ रहा है? कंपनी में था यो। क्या था, आया कोनी? मखा ना छुट्टी ले रखी है उन्हें तो हफ्ता की। हफ्ता की क्यां ते ले ली, के बात होगी? बाबू, उरे घर ना रह के ना, इसके रंग ढंग देखने पड़ेंगे मन्ने। आ क्या कुकर चाल है? भाई, इसने तो किम चालना हो चाल है। दवा ने घर ना आ जाए से। नौकरी करेगा तो पीसे आवेंगे, ना नौकरी का तो कोई पीसे कोन देगा। कोई बात कोनी बाबू, घर आए बैठ जाऊंगा। अरे इनके घर क्या ने ले बुला, जब बे बेरा पाटेगा। अरे एक आधी नकचढ़ी हो जाए से, कोने परिवार में मिलके चाल है, घटी बधी कोने सोचे। बाबू, परिवार ने तो छोड़ दे, या मेरे गैली बोल के चाल से कि नू बता दे मने। हाँ भाई, म्हारे ते बोले चाहे ना बोले, कोई बात कोन्या। ते तो ढंग ते बोले, फिर ते पूछ तो ले, के चाहो से यार। बाबू, या एक हफ्ता की छुट्टी मन्ने नुए करी है, के तो या रसाई आ जाएगी, और ना तलाक लेकर ना इसके घर ना भेज दूंगा इसने। भाई, तलाक इतनी बड़ी बात तो क्यों कहो है भाई, तलाक वाली बात आवे, घर क्या नहीं बुला लेंगे, वो समझा देंगे। तो बाबू, ये तो पाछे की बात से तलाक वाली। थोड़ी ना कहना लाग रहा हूँ, दुख पांदा कहूँ ये बात है, हैं? मैं तो चला जाऊँ ड्यूटी पे, थारी पीछे तो खरा माटी करने लाग रही से यार। हम तो कह के राजी को थे ना भाई, जमा ना सामने ठा। और आज से आज देख ले, हैं? कड़े चाल के जा रही से, उसका जा रही है रोशनी के। तो उनका जन्मदिन से, फलाना से, बता, हमने के मतलब सुनते हैं? हमने टूक कोने करना, रोड केक काटेंगे, हैं? करड़े काम हो गए भाई। तो यह तो बात से समझ में ना आंदी। भाई, उन्होंने कहा करे, बहू ने तान दे खींच के ले लेना, ठीक रहे से काम। मेरी माँ ने भी पहला जी सिर पर चढ़ा लिया। कोई बात न है, बालक से, बालक से कर लेगी अपना आप ही, वो सर में खड्डा कर लिया। ये दुख पावन सारे जने। पहले तो या मेरी खराब माटी करवानी थी, तो हमने लोग लुगाइया ने वाग दी करवा। हाँ, हमने के करवा दी, के बेरा इसी या इसी जंजाल आओगी भाई। क्यों? कहता कोनी बेरा था। बता। है, तू तो पहला नू कहा करता, अक मैं तो चाल देख के नू बता दियो, या लुगाई आच्छी सक बुरी से। जी तो पढ़ाया कर दी जी, तो भी चलो दिखाई दी, हम सोच पढ़ी लिखी ठीक से भाई। पाछा बेरा ये सारी माँ बन जे हड़ा पाछे। नू होना चाहिए, अपना घर बसाओगी, अपना सुथरी ढाल काम कर ले। और कोई रेत दान, कोई सेत दान, आड़े करड़े हो रही से माली करो। 2 घंटे हो गए मन्ने उरा बैठे ने, अरे उसका बेरा कोन, को ढाना होगी, को ढाना नहीं। भाई, गर्मी का टेम से, तेरी माँ ने कह दूंगा, वो रोटी घाल देगी, और के बना दो। और ये रोटी राटी खा रखी, ठीक से, ये उसने आए लेने दे। तो आड़े गर्मी में क्यों बैठा, भीतर चाल बैठा, पंखा। क्या हाल मचा रखा घेर में। प्रियंका। के काकी, राम राम। राम राम। जाओ। हाँ, ये कई दिन हो गए, तू तो आवे ही कोनी। ए काकी, के आऊं, कई दिन में घेर नै भी आ जाई मैं तो, आसंग कोनी थी। अच्छा, ये के हो गया? बस यो है बुखार अर एक ऊपर तै या गर्मी। बस पूछै ना, गर्मी की तो तोड़ पाड़ राख्या है। के सुनाऊं, मैं तो आप दुखी हो रही हूँ, मन्नै तो अच्छा ब्याह करया छोरा का। या बात तो सही कह, मैं भी कई बार देखूं सूं, थम दबड़काते क्यों ना उसनै? ये कितनी कहूँ ए, अर जब बोलूँ हूँ थोड़ी ऊंची तो मेरे सिर नै आवै है। बहू के, म्हारै आगी म्हारै तो। तो किमे तो राह घाट घालणा पड़ेगा। राहुल नै कह दो, और नी तो थारी नी मानदी हो तो, और नी उनके घर क्यां धोरै फोन कर दो। ए, मैं न्यू सोचूं हूँ, बात है ना घर की घर में ही रह जा, हैं? यदि या मान के नी दे रही, प्यार तै भी समझा ली अर छो करके भी समझा ली, कती नी मान रही। या तो ठीक कह कि घरां बात जा नै तो दूणी बध ज्या है, और जै आड़ै की आड़ै सुलटी जा नै तो उस बरगी बात ए कोनी। और तड़के कित होड़ जा थी वा? जन्मदिन सै, वा रोशनी कोनी के, उसका छोरा का जन्मदिन है, उसका जन्मदिन में जा रही है। ऊपरले पान्ने में? हाँ। ओड़ै भी वा दूसरे दिन जा ही रह है। बेरा नी थारी बहू नै भी के दिख रह्या सै। इसनै तो ना हवा लाग रही है, साची बात बताऊं तो। राहुल है, यो बेचारा दुखी हो रहा है, एक हफ्ता की छुट्टी लेकर बैठ गया। तो छुट्टी क्यां तै ले ली? किते ओड़ै बाहर जाएंगे? के करै, किते बाहर जावै नहीं हो तो, बेचारा भूखा लिकड़ै है सवेरे पहले, न्यू काम होवै है के? या तो अच्छे काम कर रही है। और इस गर्मी में तो एक दो टूक खा ले ना, वो पाणी भी जब सुहा हो ना, एक लाव पाणी भी सेधै सै। फिर इसनै कौन समझावै? अच्छी पढ़ी लिखी बहू आई, मैं तो न्यू कहूँ अनपढ़ हो जाती ना, वा ठीक थी मेरे खातर तो। कती हाथ लगा राखे इसनै। तो के इलाज है, कि तो भुगतणी पड़ेगी। न्यू है, देख लो, कह कुहा के मान जा तो, ना तो फिर आखर में हाथ उठणे हैं और लोगां नै तमाशे देखणे हैं। यो छोरा ना बहुत हलीमी खींच रहा, बहुत घणी, और मैं भी। मन्नै तो बेरा मेरे देवर का, इसा सूधा शरीफ को गाम में कोनी। जब ए तो कहूँ सूं, एक दो बार तो मैं मखा ठीक होगी, ले नहीं, नहीं सै, कोई नहीं, ढाल पड़ जाएगी। मन्नै के बेरा था या न्यू सिर पे बैठेगी। हमनै को बेरा था ना। अच्छी चंबो चाली आगी, जीणा हराम कर राख्या है। फिर तू कित होड़ जा के आवै इब? ए, मैं तो जाऊं थी, इन्नै ना पाणी कोनी आ रहा ना। अच्छा। जब करके मखा ले, एक दो ड्राम मिल जा पाणी के। या तो देखै कोनी, सवेरे 4 बजे पाणी आवै है। 4 बजे के ही भी इस टाइम में तो जो आ ज्या दिख ज्या ना तो अपने भर ले। न्यू कहोगी, लाइट की मेरी तो तसल्ली कोनी। हाँ, न्यू कहोगी, आंखें को खुले ना, बता सारा दिन के करे, काम तो मैं करूँ हूँ, हैं? उन दो काम नहीं रोई जा, रोटी बना के दी कोन जा म्हारे तै। तू भर के दे दे है, जब बात आवे है, एक दिन भरे ना, जब उन्हें बर्तन ना चाहिएगा ना, आप आंख उघड़ जाएंगी उसकी। रोज का कलेश है, के के ना करूं मैं, के काम छोड़ूं, न्यू बता। इसका अकल कोन लागे फिर। कोई नी काकी, जाया, गर्मी हो रही सै, और सेज जेगी तो तन्ने और मुश्किल हो जाएगी। ए, मैं तो मर जाऊं ना तो। परां नै हो ले। हट जाएगा। टाइम सै के तेरा आने का? क्यों? हैं? 2:30 बज रहे हैं रात के। फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? तन्नै शर्म आवै सै कोनी आंदी, न्यू बता दे, क्यों म्हारा खून पी राख्या तन्नै? अरे तो मैं कौन सी एकली आई हूँ, सोनू छोड़ के गया है मन्नै। अच्छा। देख, मन्नै आ रही है नींद, और सो जाण दे। मेरी गैल बहस करण का कोई फायदा कोना। फिर और मट क्या हो रही थी तो? मैं रोज रोज जाऊं सूं के? उनका डीजे तो बाजण लाग रहा है, फिर क्यों आ गई? रोज रोज जाऊं, रोज बैठी रह, तेरे तो न्यू भी छक रहे सां म्हे। मेरी तो सलाह न्यू ही थी कि सवेरे जाऊं, फिर मैं फिर झिकेंगे। चली जांदी, हैं? मन्नै तो सबर कर लिया था, कोनी आओ या, ठीक है। तो फिर आगी तो कोई दिक्कत होगी के? इब चली जाऊं? चली जा फिर, बुला ले फोन करके नै। भाई है मेरा, ठीक सै। तेरे भाइयां नै तो खून पी राख्या सै। क्यों? मेरे भाई ने क्या कर दिया? तू न्यू कर, तू सोए जा, ठीक सै। किलकी ना मरवा, बाहर माँ बापू सुते सै, हैं, अर वे तेरी बात सुनकर ना फिर आवैंगे भीतर भाजे। उननै काम ही के सै, वे सारी हाण कान लगाए रखे है, अर कच्ची गिन का रोला हो, अर वे स्वाद लेणा होवे। ये तू न्यू कर, तेरा भाई धोरै फोन कर दे, काल नै वो आ जाएगा, अर तन्नै ले जाएगा। मैं तेरे तै लिया छक। दिमाग खराब हो रहा है। तू कित हांडी जाएगी मेरे लेखा, मेरा कोई भड़क नहीं। मतलब इतनी सी बात को बतंगड़ बनाने लाग रहे हो आप, क्या कर दिया इतनी सी कोनी। अरे मेरी माँ तो मेरै रोटी घाल घाल के देण लाग रही सै, हैं? अर तू इतनी सी बात सै। सब माँ अपने बालकां खातर अरे तो फिर तन्नै के पूछां? मतलब सारा रोला यो काम का सै ना। पूनम, कोई बात कोनी, ठीक है, तू चुपचाप सो जा। तो मैं तो चुपचाप ही सोऊं थी, लड़न भी थम ए लागे हो। तो रे भी फोन कोनी करे ना, तू कद सी आवे सै, कद सी कोनी आवे, ठीक है। हमने यो कोनी आंदा अक हम किसे का प्रोग्राम खराब कर दें। हम कह तै कोन जांदे के, तन्ने न्यू बेरा रोशनी का किसी सै वा। किसी हो चाहे, मेरी बुआ है वो, जाऊंगी मैं। हाँ, लोगां के ना रोज घर उजड़वावे सै वा, समझ गई? किसका उजड़वा दिया? बेफालतू बात मतना करे। अरे हमने बेरा सै, गाम में हम रहां हां, तन्ने तो बेरा होएगी। ना, मैं तो गाम में रहती ही कोना, मैं तो बाहर रहूं। ठीक सै, मन्ने तेरा मुंह कोन लागणा, मैं तेरा हाथ जोड़ूं हूँ भागवान, ठीक है? थम तो न्यू चाहो सारी रिश्तेदारी में आना जाना बंद कर दूं मैं। मैंने कहा यार, रात रात काढ ले कुकरे। तो काढण लाग रही, मैं के कहूँ हूँ? कोई दिक्कत कोनी। रात रात काढ ले, कल फिर थारे वही तमाशा पावेगा। हट जाओ रे ने। हट जा परा ने। हाँ। तो रखियो बस। ठीक, मन्ने तेरे तै कोई बात ही नहीं करनी फालतू। ना करनी ना, तो एकला ही सो जा। जाऊं मैं तो दूसरा रूम में सो जाऊंगी। हाँ, कमी सै ना, जावेगी। सासू रांड। सुन ली के? सुन ली मन तो। सारा दिन की भाई है, आती फिर कलेश कर लिया इस बहू ने। सारा दिन? आधी रात गई यार। दिमाग खराब कर रख्या है, बेरा नी के करवा के मानेगी। और तो अच्छी ने डीजे बजाए सै, नाची सै, ये बांध दिया था, छोरा नचावे सै। घर की तो कती ए चिंता कोनी। घर की चिंता और तो जान की टला कर दे रहा। तो स्याणा मेरी बात सुन ले, बहुत बर्दाश्त हो ली है, इब आगे बर्दाश्त कोनी करूं मैं। छोरा का जीना हराम कर रख्या है इसने। इसके भाई धोरै फोन कर दे, उसने बुला ले। मैं तो न्यू सोचूं था, आज का लिकड़ जा, तड़का का लिकड़ जा, लेकिन बात कोनी भाई, सुधर जाएगी भाई ले। तो तेरे मेरे सोचे के बणे है? आपां तो न्यू ए सोचां कि इस छोरा का घर बस जा किसे तरियां, या बननो तो कोनी चाहती न्यू। सोचना चाहिए। छोरे की मोर आगी। इब देख कितनी तंग हाल, साड़ तक आवाज आवे सै। ये पड़ोसी को सुत्या होगा बेचारा, वो भी जागेगा। न्यू सोचा रहा था ना, के हो रहा है इनका। इसने के चिंता है, कोई किमे सोचे जाओ। छोरा है, छोरा छुट्टी लेके बैठ गया, दो आने आओ तो वे भी बंद हो जाएंगे। सारा दिन दिमाग खराब रहे छोरा का। मैं तो सीख लिया इस बहू से तो। मैं तो इसका बाप धोरै फोन करूंगा, चाहे इसका भाई आवे, चाहे इसका बाबू आवे, भाई संभाल दो, टूम ने ले जाओ, चाहे बेशक कितने। हाँ, हमने चाहना कोनी इसी बहू की। बता। दिमाग खराब कर रख्या है। कम तै कम एकली चाल के जाती, राहुल ने गेल ले जा रहा। सुथरी लाग इसकी बुआ गई रोशनी गया। एकली चाल के गई, बता इसकी के देख होगी एकली की। और इसे ये आगली सै, कम तै कम न्यू तो कह सके सै, भाई बटेऊ आओ तो है जी, ना तो दिखाइए ना इतनी दूर। जै इतनी ए समझ होती तो ये दिन देखने ना पड़ते हमने। थमने के बेरा लुगाई के के बात बनावे है गली में, इनके इसी बहू आई है। और ले चली भी गई, कम तै कम फिर 2:30 बजे, 2 बजे आना के वो सै। हाँ पता? ना, इसने तो कती इज्जत तार राखी है सबकी। 2:30-2:30 बजे आवे, सवेरा आ जा रखी, रास्ता कोन बेरा था। अरे छोरा कहवे ना तो इसके सिर ना आवे है। देख किसा बुड़के खान लाग रही न्यू ए। तो गट्टक गट्टक सुणा सै, यो किस तै माड़ा सै। ये दो धरा इसके आपे पर पड़ जा। यो भी ना धरता नहीं इसका, की बनेगी वो बन जाएगी, देखी जाएगी। हाँ, बिना किमे करे यो काम हो रहा है। जै इसने हाथ ठा लिया तो देखियो, थाने तहसील हो जाएंगे उरे। और थाने में भी आदमी जा के करा तो मरदे, पानी ऊपर का जा रहा सै, आदमी ने आदमी कोन समझदी। अरे जब म्हारी कोई गलती कोनी, फिर भी इतनी तंग हाले है या, शर्म ए कोनी इसके कती भी। इसका सूधे आदमी ठा गए, इसके उठदी बैठदी के लठ लाग कर ना, और पल्ली बांध के पाछा रे फिर घास पाड़े खेतां में, जी बेरा लाग जाए इसने, के काम हो सै अर के नहीं होंदा। या तो गलती होगी स्याणा, शुरू में आती ए सिर पे बैठा ली मन्ने या, मखा ले बालक सै, बालक सै, कोई ना, इब्बे जिम्मेदारी ना गेर दे इसके ऊपर सारी। ये परवीन का बहू आ रही सै, देख कितना काम करे सै वा। 4 बजे उठ जा सै, रात ना 10 बजे तक काम वाला कोनी आंदा उस लुगाई का। डांगर ढोर का भी, खेत का भी, घर का भी, और कितना बड़ा कुणबा सै उनका। फिर भी न्यू कह सै भाई, म्हारे बहू तो भाई किसे की किमे न्यू कोन कुहांदी, सारे काम टेम पे पहुंच है। और इसका तो वही बात है, कुणबा इतना सै भी कोनी फिर भी। और ये परवीन की या वो वारी सर्विस ताड़ रहा उनका आवा था। बता। बस, मैं तो न्यू कहूँ भगवान इस जी, फिर एक बिचौला टकरा गया, न्यू बोले, "ना, ना, वा ठीक सै, वा ठीक सै यार।" इसी माथा मारी सै, वा आ जा तो वो न्याल हो जा हार। तो स्याणा, इस समस्या का समाधान करना पड़ेगा इब। समस्या समाधान के हो? हाँ, मैं फोन करूंगा तो के को तो बुलाऊंगा उनने। ठीक है, सवेरे पहले फोन करो और बुलाओ इसके घर क्यां ने। बता, ले जाएंगे भाई, ले जाएंगे तो देखी जाएगी। के करेंगे, के फांसी तोड़ेंगे। ले जाएंगे, म्हारा छोरा में कोई कमी कोनी, अच्छा कमावे सै और सुथरा सै, और ब्याह देंगे। फिर भी फोन पर करके ना, घर ना मिला लेगी, नू नहीं कहेगी। चाहे सब्जी भी बन रही हो ना, फिर भी नू कहेगी ना चिटनी बनाई सै। परसों ते सब्जी बनाई थी, दाल बना रखी थी चण्या की, कितनी बढ़िया बनी थी। हाँ। और मैं सुनूं था बैठक में के कह सै रसोई में, बोले ना माँ, बोले कोन्या, बोले चिटनी, बोले भाठा पे बनाऊंगी, रगड़ेंगी। इसकी माँ ने कहो के धरते हैं माटी के, मंगवा लिया कर। रोटी वहां बोल मन इतनी सोच आई। इसने पीछे किमे देख्या कोनी, आगे सब किमे मिल गया, जब बात आ रही इसने। और मैं तो जिब्बे सुनाऊं री, फिर मैं सोची यार माथा मारेगी, छोरा नो दिया बाबू, क्यों मुंह लग गया इसका? थम ना बोलियो। बता। हाँ, खामखा मुंह पे बेइज्जती कर देगी या के। कोई सा थोड़ी होया अगर आदमी यार काम। हाँ यार, मैं नहाऊं। यार, इतनी गर्मी है, कैड़े बाजार में घूमांगी तू? टाल कर, काल चाल पड़ांगे। आज ठीक सै, ना मानने तो देखूंगी थोड़ी देर में। हाँ। किसका फोन आ रहा है? चल ठीक है ज्योति, करूँ। फ्रेंड है मेरी। क्या हो गया? कोई हम तो इस फोन ने छोड़ दिया कर। के जक समा थारे? अब मेरी चिढ़ सै थारे, नू बता दो मन्ने तो थम। मैं थारे ते पहले ही समझाऊं था, ये भी समझाण लाग रहा हूँ। इसका नू कोनी आ कौन छोटा है और कौन बड़ा सै, किसे ने किमे समझती कोनी या। हो गया? बेटा, मैं तो नू चाहूँ कि या समझ जा, घर बस जा भाई तेरा। ते तो रात ने इतनी समझाई थी, फिर तेरा अकल कोनी आवे। माँ, जे तू नू चाहवे ना घर बस जा, तो बोल्या मत कर, ठीक सै? मैं चाहे कुछ भी करूँ, बीच में रोक टोक ना करया कर बस। अच्छा, तू तो आदमी मारण लाग जाएगी, हैं? मन्ने आपसे बात ही ना करनी, बेफालतू में आप क्यों बोलने लाग रहे हो? मैं माँ से बात कर रही हूँ ना। मैं नू कहूँ, बात तो तू कर लेगी। भाई, दो थप्पड़ा की कसर रह रही है, मैं नू कहूँ। हाँ, यही तो बात है, करवाणी थम लाग रहे हो म्हारा रोला। के बात, बेटा का घर बसता देख के सुहाण कोनी थारे? इनका तो बतेरी सुहाण है, सुहाण थारा घर क्यां का कोनी? मेरे घर के कित्ते बीच में आ गए इब? तो ये बीच में कित्ता आ गए, नू बता दे मन्ने। तो या तो बीच में ही थी शुरू दिन की। शुरू दिन की बीच में थी, हैं? जाऊं रे। बता दिया तने, समझ गई? बेटा, मैं नू थोड़ी कहूँ, मार तू इसका, पागल हो जाके। दिमाग खराब हो रहा है थारा। दिमाग तेरा खराब हो रहा है, के लेके मानेगी? माई पे तन्ने शर्म ना आवे, यो मेरे पे हाथ ठाण लाग रहा है, फिर भी तुम मेरे ते कह रही हो। मेरी बात सुने, तो तन्ने शर्म कोनी आंदी के? तू इनके स्यामी बोलण लाग रही है? ये तेरे तक में कह है, के कोनी मिलता तन्ने इस घर में? मन्ने चाहिए आजादी, और वो मन्ने इस घर में ना मिल रही। आजादी चाहिए ना, तो एक काम कर, तलाक के पेपर तैयार करवा दूं सूं, हैं? और फिर बेशक किते हांडी जाइए। करवा दे, मन्ने के, पर माँ, तू या बहुत गलत करण लाग रही है। हैं? फिर माँ ने क्या लाग रही है? हैं? जितनी आजादी तन्ने मिल रही है ना इस घर में, किसे बहू ने ना मिल रही उड़े। दिखे किसी आजादी मिलण लाग रही है, सब किमे थम करवाण लाग रही हो। मरवा दे जान ते इसका हाथ है। चुप हो जा बस। मैं तो चुप ही हूँ, जितना चुप करनी चाहिए उतना कर। ठीक है, लोग तमाशे देखण लाग रहे, पर तमाशा थम दिखाओ जब देखे है। तमाशा तू दिखाओ लोगां ने। और मेरी बात सुन, तेरे घर का धोरै फोन कर दिया है, आ जाएंगे सांझ ताईं वे। कर दिया के फोन? हाँ, तेरे बाबू ने कर दिया। न्याल हो गए। बस इसे चीज की कसर थी। इब खुश रहिए अपने बेटा का घर उजाड़ के ना। अरे तो चली जा ना, घर तो जब बसेगा, तू इस घर तै लिकड़ जाएगी। बसे कोनी, उजड़ेगा। तो तू बसाओ तो कोनी, तू उजाड़न पे तुल रही है। मैं कोनी उजाड़ू माँ, तू उजाड़ रही है इसका घर। आंगली। ठीक सै, बता दी तेरे ते। अरे माँ, मैं कहूँ था, मगर इसी बन्नो कोई काम की कोनी। ठीक सै, मन्ने तो ये राजस्थान ए बेकार लागे सै। अरे मखा भाई, राजस्थान की छोरी सही होवे है, संस्कारी होवे, मन्ने के बेरा था। भाई, तू के भुगता है, मैं भी भुगतू हूँ, तेरा बाबू भी भुगता है। बेइज्जती करवा रखी इस बहू ने। ठीक सै, इसका भाई आणा काट इसके लिए। देखी जाएगी भाई, जो होगा। चौकन 70 बनू का लोड दूसरा कान धरती आकर। तो स्याणी तू धर दिया कर, मेरे पास नहीं धरी जा तो। आगे के काम। तो फराटा करा लिया हूँ, ठीक। तो इसते भी आड़े ठा ल्याए, यो भी उस कमरे में ना धरया गया थारे पे भी। उस कमरे में क्यों धरूंगा मैं, जब अपन सोना इस कमरे में सै? तो पाछे ठा ल्यावां रे, एक बे संगवाऊं आड़े को। संगवा लियो भाई, के आड़े तो के लाग रहा है संगवाण ने? ना, गोबर और ठा ल्या और लीप दो। अच्छा, पहले लुगाई है ना, घर का गोबर लीप के वो टाइम पास करया करती, फिर वो टाइम गया, तन धक्के इसके लिपाई करा दी। मैं तो न्यू कहूं था, गोबर की गार ऊपर ते लेप देंगे ना, तो गर्मी में कति ठंडा रहेगा, इसकी जरूरत ना पड़ा है रापी ने। हाँ। हाँ। वह दिन गए, इब वो सिड़क ना रहती, चाहे किम्मे कर ले। सही बात सै। आग कितनी भूंडी पड़े सै। वह दिन भी गए, वह बात भी गई। अर मैं तो आज पड़ोसियां के देख्या सांग, इसा भूंडा सांग, लुगाई के आ रही है, चाला आ रहा कति। के देख लिया? के बोले जा तू भी? और पड़ोसियां के जा क्या करे? तू सीधा नहीं आ सकता कितना? मैं तो सीधा आया था, कसूते डाडण लाग रहे थे। वो राहुल और का है। उनका तो रोज का काम सै, उनका भी के जिक्रा करना। फिर से न्यू रोला करया करें घर में। बहू के आ रही है भाई, भद्दड़ का बम लागा, मैं तो कोई पाट सका हूँ। उसमें है ना, जान तो थप्पड़ की कोनी, और वो टाडा आसमान पे। बेरा नी बता, तीन जणा वो एक बड़ में कोनी आ रही उनके। जान तो किम्मे ना हो, इतनी एक हाथ की लंबी जीभ सै उसका, तो डटा है कोनी कहीं भी। बेरा सै मन्ने। तन्ने तो आज ए सुणी सै, मैं रोज सुणू सूं। तो तन्ने तो मेरा जिक्रा भी ना करया कदे, उन घरां में डांडा बाजे है। ना, एक बात बता, इब तन्ने जिक्रा कर दिया, किमे इलाज सै अपणे धोरै? तो के जिक्रा करे दूसरे के घर का? तो फिर देख, तू तो उठा बैठी करे उनके लिए, उन्हें समझा दिया कर थोड़ा बहुत, भाई न्यू घर में कलह कोन करया करे। फिर एक बात तो है स्याणी, बेशक अपने गरीबी हो, बेशक इस नॉर्मल सी झोपड़ी सी में पड़े हो, लेकिन सुख की रोटी तो खा ले टाइम पे। मेरे ख्याल तो उस घर में तो चूल्हा भी ना जलता होगा। हाँ, चूल्हा, वा कोई घर ना रह जबे चूल्हा जला है, वा काकी तो बेशक कोई दो टिकड़े घाल ले। उसका तो आज फलाणा का जन्मदिन सै, आज धकड़ा का सै, आज ओड़ा जाऊं हूँ। ये काम कोन सा पड़ते, इब तन्ने के दिख गया? कर दिया ना काम चिलम का, फोड़ करी ना, देख इसकी मुंडी न्यारी हालण लाग रही ऊपर ते, देख। मान गए बे स्याणी। तो वो सफाई करूँ थी, लग गया। हाँ, अब फिर न्यू आराम तो चाह है, जणू बेरा ना पटा, जणू शोकेस में चाह रखा है। फिर तो फोन कर। दूसरा डाला, थाम भी लड़ाई करोगे के? हाँ, तो फोन कर देती स्याणी कि चिलम फूट गई, यो फराटा ले ठीक करा के हम चिलम भी ले आंदे देनी। देनु और। जाके कोन ले आ जा दो डंग तक? दो डंग सै, 2 किलोमीटर जाना पड़ेगा पैदल। तो के बात होगी? अरे एक बार तो रोटी पानी खा लिए, कदे ही ठावा इस चिलम ने रिप सरक जा। के चटनी नहीं होगी? इब इनका के करेगा? तो सलाद काट लूंगा। तो इबे मैंने किमे बनाया है कोनी सै। 10 बजे सै, तो रोज 12 बजे खावा तू। ले बस स्याणी, राबड़ी बना रखी कोनी बता? वा तो बना रखी सै। अरे ये गंठे लेण आई थी। अच्छा। मखा और सफाई पाछे करूंगी, पहले रोटी बना ली। हाँ, तो राबड़ी में ना गंठे करके पीवांगे ना, मजा आ जाएगा। लोग तो ठंडा कर पी लगाओ हैं, चलो जूस भी बढ़िया चीज हो है, लेकिन ठंडे तो वैसे भी नहीं पीने चाहिए। राबड़ी मिला ना तो सब तो बढ़िया हो है। ठीक सै, मैं आप बना दूंगी। जब बैठ जा, क्यों गर्मी में मारा लाइट कोना आ रही आज। बाजरा चुन के बनाई, ज्वार चुन के। चलो, काम तो करे। भाई राम राम। राम राम। आजा बैठ। बैठे बैठे तो आया हूँ, सुनने के लाग रहा हूँ पुनः मैं। क्या हो गया, बैठेगा? इतनी भोली ना बने, तने सारी बातां बेरा है, के हो रहा है के नहीं। फिर किमे बात भी हुई होगी। पूनम, तू खुद ही बता दे, के बात सै? भाई, के बताऊं इब तने, जीना हराम कर रख्या है इनने मेरा। बस सारी हाण काम, काम। और तू नू बता, मैं घर में के कदे काम ना करे थी? मन्ने बेरा है काम करया करती, फिर इब के बिजली पड़ रही सै? तो इब भी करूँ हूँ, पर इनकी तो आदत खराब हो रही है। इनने बेरा ना बहू सुहांदी कोन्या के, 2 मिनट में जे आराम करण लाग जाऊं ना, वो चीज दिख जावे है। जे 2 मिनट में किसी से बात करण लाग जाऊं, वो दिख जावे है। और जे सारे दिन घर का काम का लाग रहूं, वो कोनी दिखता इनने। पूनम देख, इसा काम ना करे, म्हारी नाड़ नीची हो। एक दो दिन मैं समझा के जाऊं। तने बेरा मौसा मौसी कितने सोम हो रहे थे, उतने ले जा। फिर मैं नहीं चाहता मैं तने लेके जाऊं। भाई, अब ये तो कुछ भी कहेंगे, तू इनकी बात मान लेगा? जब मैं बताण लाग रही, इतनी बड़ी तो बातें ना थी। अरे तो बड्डे स्याणे सै, वे के झूठ बोले हैं? तो मैं झूठ बोलूं? पूनम, गलती तो सै। गलती बताऊं के है? गलती सिर्फ इतनी है, मैं बुआ रोशनी हर के चली गई, उन बात का इनने बतंगड़ बना दिया। तो फिर क्यों गई तू? जद अगले राजी ना है, तो तू क्यों जावे सै? मतलब तू के चाहवे, मैं बुआ का आना जाना छोड़ दूं? भाई नू तो चाहवे है ये, अब ये कितना आओ जाओ कोनी, बस इस घर में कैद होकर रह जा। अपना चाचा रोला माच रहा सै, हम उनके ना जानते। तो फिर बुआ गैल कौन सा बैर सै? बुआ ने इनका इतना भला कर राख्या है, इनका रिश्ता करवा दिया, अर ये कोई गुण एहसान ही कोनी मानते। ठीक सै, ये मेरी बात सुन ले ध्यान तै। तन्नै सारा बेरा सै मैं कितना गुस्सैल हूँ, ठीक है? ये तो मैं तन्नै समझा के जाऊँ सूं, जाके शिकायत का मौका मिल गया ना मन्नै, मैं घेटी तार दूंगा। भाई, न्यू जे बेफालतू में शिकायत करेंगे ना, तो करेंगे। ये तो रिश्तेदारी खत्म करना चाहवै है, पर मैं कोनी करूँ। मेरी खातर पहले बुआ है। अरे तो तू इसा काम करे जो इन्नै पसंद आवे, खामखा डाढ़ी चलण लाग रही। मैं चाहे कितना ही अच्छा काम कर लूँ, कुछ भी कर लूँ, इन्नै पसंद कोनी आवे। बेरा ना के चाहवै मेरे तै। तेरे तै ये न्यू चाहवैं, माँ के म्हारी सेवा कर दे, तेरे बाबा बन करण लाग रही। और किस तरह करूँ भाई, तू न्यू बता। इनका दिमाग ना चलदा, ये बेफालतू बात करण लाग रहे, ठीक है? भाई, मन्नै ना बेरा इनका दिमाग चल रहा है, के चल रहा है, लेकिन मैं अपनी जगह सही हूँ, न्यू बेरा है मन्नै। तो ये गलत है। मन्नै ना बेरा। ले बोले, मन्नै ना बेरा। तो झूठ बोला है तो गलत ही है, तन्नै ना बेरा। जो तेरे कन फोन करके किमे उल्टा सीधा भरा है, तो फिर इसमें मेरी क्या गलती है? आज तक मैंने शिकायत करी है इनके खिलाफ कदे भी, अक भाई मेरा सास ससुर ऐसा है, तेरा जीजा ऐसा है, पर के करूं? ठीक सै, देख, मैं नहीं चाहता माँ बाबू नै टेंशन होवे। तो जाते तो मैं कोनी बताती कदे भी छोटी मोटी बात। बाबू कहता बोले, मैं जाया, मैं तो रहने दे, मैं जाया हूँ। बाबू तै भी बता दी? ले, फोन तो बाबू तो गया था। चाला पाड़ दिया इनने। ठीक सै। तू टेंशन ना ले, मैं आपे देख लूंगी, तू जा। आड़ै कमना किसी सीधी सिधाई। आड़ै काट दे खंभे छोटले, आ तार बिछा दे। रविंद्र। राम राम ताऊ। राम राम तो सही, के लक्ष्मण रेखा खींचे है? लक्ष्मण रेखा कोनी, वो रामधन आला प्लाट लिया है मन्नै। हाँ। फिर आड़ै तै बताओ तो बाउंड्री, फिर मैं आड़ै तार खींच देंगे, सिधाई सी काट देंगे एक बार। ओहो, कीड़ी काड़ी चढ़ गई मेरे तो। न्यू के खींच दे, फीता मरवा, दांव सर कितना, कितना कोन्या जीवा अपन दीवार सी खिंचवा ले। फीता मार लिया, इब दीवार ना काटा, वो तो फिर छज्जी लगावांगे ना, उस टाइम सारे काम करांगे, नीम नाम भरने वाला। इब तू तार से काटने हैं, उरने वो कालू वाला बच जाएगा प्लाट, ये भी थोड़ा घुलक्कड़ आदमी है, इस कारण वहां पे पहला अपना जाब्ता कर लिया। हाँ। अरे किसे घुलक्कड़, घुलक्कड़ है तो दूर ही रहो तो ठीक है। एक बार म्हारा बहू सै भाई, म्हारा भी भाई बासी पानी पियाओ सै, बहुत करड़े काम हो रहे सैं। तो वो तो पूरे गाम में रुक्का पाट रहा है। और मैं खुद तेरा जिक्रा करना हो रहा था, चोखा तन्नै जिक्रा कर दिया। मैं शर्मांदा न्यू जिक्रा कोन करा, मखा भाई तुम ताऊ न्यू सोचेगा, म्हारे तो बाठे बड़ा हो। ना रे, इसी थोड़ी आग रे। वो न्यू कहा करें, नारी के दो रूप हों सैं, लक्ष्मी भी आए, सरस्वती भी आए, काली भी आए, या केरा कौन सा रूप ले ले। अरे महाराज ने तो भाई काली का रूप ले रखा था। गलतफहमी है ताऊ तेरे, दो रूप कोनी, अनेक रूप हों लुगाई के तो। अभी तो गिणे नहीं सकते, इतने रूप हों हैं। हाँ तो भाई, तीन रूप सैं, न्यू तो 152 भी बताओ सैं, फिर इनकी तो न्यारी महिमा सै, के का के कर दे भाई ये। तो ताऊ, के जरिया है, एक काम करे ना, कद उसके बाबू ने बुला ले, कद उसके भाई ने बुला ले, रिश्तेदारां ने इकट्ठे कर ले, किमे ढाल तो समझाओगा उसने। भाई, म्हारे तो उसका भाई आया था 2-3 दिन पहले, और समझा के तो गया सै, ये भगवान जाणे भाई, सही समझ जाएगी, नहीं समझ जाएगी, मालिक जाणे भाई। ले बताओ, जो समझ जाएगी तो अच्छी बात सै, नहीं तो घर का बटोड़ा होंदी, बाहर ना लाग्या करदी। भाई, या तो सै, इन लुगाइयां का हाथ में हो सै भाई, सुथरी ढाल बसा लें तो ठीक हो जाए भाई। अरे ताऊ, लुगाई तो मेरे भी आ रही सै। देख, थारा तो ठाडा ब्यूत सै, म्हारा इतना ब्यूत भी ना है, हैं? फिर भी न्यू है, कम तै कम सुक्की रोटी खा के सो जावां। भाई, सारी नसीब की बात सै भाई। इब तेरे सही आ रही है, म्हारे उसी आ रही सै, ले कोई तो सही हो। इब तेरे बरगी म्हारे आ जा तो म्हारे के रोला माचै भाई, रोज की रोज मौजे हो जा रे। ना, या बात भी सही है। देख, समझणी की मरो आग रे, अर कोई समझदार होगा, वो समझ भी जागा तावळा। ये ताली बोला के मोटे दिमाग के, कई बार ढाई मस्ताई हुआ। एक कारण तो सही सै। मोटा दिमाग तो कोनी, ढाई मस्ताई सै भाई। अच्छा, खाण ना पाएगा ना? हाँ, खाण ना पाएगा। मुस्टन पाएगी, हल्दी गांठ पंसारी बन बैठा। हैं? हाँ, बेरा ना भाई, बहुत मालिक का मोरे, किसी बड़ मारता गाड़ी गुरड़ी, किसी बड़ नहीं भाई। हाँ, भाई, एक काम कर देंदा, उसका भाई आ रहा था ना, तो गेल भेज देंदा, बिन्ना खाना उड़ै डट जांदी ना, तो किमें दिमाग में बैठे जांदी बात। अरे सारी वो कम तै कम ओड़े भी तो रही सै वा, न्यू तो सै कोनी, वो 5 साल की घाल दी थी, अच्छे संस्कार कोनी यार। वो तो संस्कार कोनी। बता। घरां बैठी छोरी दिखेगी ना, वो घराला ना अपने आप बाहर हो जाएगी, वो अपने आप कह तो समझाओगे कि उसने भेजेंगे, और उसको उड़ै ठोकर लग जाएगी ना, तो अपने आप अक्कल आ जाएगी, आड़ै आंदी है। भाई, के करा, के कोन्या? मैं तो छोरा न्यू कहण जोगा, छोड़ दे, ना छोड़ दे, कह दूंगा तो न्यू कह देंगे, बाबू ने घर उजाड़ दिया। और गेलड़े मेर मारे है ना, जिब्बे खराब होया करता वो, मान ले मेरी बात। दोनों बड़ा सै। बात तो तू सही कह, छाती बैठ्या भाषण किमे दिमाग में पड़ेगी। हाँ। और कौन किसका, ब्याह पाछे तो भाई, भाई रे भतीजे रे भाभी रे न्यारा रूप हो जाए। न्यारा रूप हो जा है, जिबे तो कहूँ हूँ। अरे चा पाणी पी ले, बैठ जा। अरे तू घर ने जा, आड़े मैं एकला बैठूंगा। तो घर दूर से, गैलरी गाल में घर सा अपणा, इब ल्याऊंगा चा बनवा के, कंधा नींबू पाणी बनवा ल्याऊं तेरे खातर, गर्मी है। बेटा, भगवान तेरे जिंदगी लगाओ, जिंदा रह रे। हाँ। ठीक से बेटा, चा पी मानी दिन का दी तो। घणा महंगा तो को लिया ना, 1500 रुपये के जे लिया मैं तो। भाई ठीक से, अपना तने पेट पट्टी बांध के ले लिया भाई। हाँ। और जमीन तो ठीक ही है भाई, जमीन ले ली। आई बहू, आई के बात, के टाइम हो रहा है? नू तो देख ले, सोण का टाइम से के यो? क्यूकर नींद आ जा है? एक तो लाइट जा रही है, अरे कितना टाइम हो रहा है, काम की चिंता कती ए कोनी के? 9 ही तो बजे है, कितना टाइम हो गया? 9 बजे हैं। बहू है ना, 4 बजे उठ के लाग गया काम में, और मैं भी 4 बजे के उठ रही हूँ। तन्ने तो कती ए शर्म कोनी भाई। तू कर ले शर्म है, तन्ने तो घणी शर्म आती होगी, तू कर लिया कर काम है। फिर तू के करेगी? तेरा भाई आया था, तन्ने समझा के गया, वो न बोला कि मौसी समझ जाएगी, आगे तो गलती कोनी करे मेरी बेबे। बुला लिया भाई ने, करवा दे, के करवाना था तुमने? तन्ने तो अगले पिछले के ना कती शर्म कोनी, देख लिया यो तो मन्ने। मैं बोलण लाग रही, तुम कर लो शर्म है, मेरा तो कोना। क्यों गाम में बेइज्जती करवाण लाग रही है? पहले तो तू नू बता, तन्ने रोला करना था मेरी गेल, ज्यादा नींद खराब करी है तू। रहण दे, मैं नू सोचू हूँ, जो तेरी जिम्मेदारी है, उन जिम्मेदारियां ने समझ। कौन सी जिम्मेदारी माँ, बताइए? इस पूरे घर की जिम्मेदारी तू ही तो संभालेगी। फिर तू संन्यास लेवे है? आए, मैं कद लग बैठी रहूंगी? बड़े बूढ़े समझाण खातर होया करे। ना, चंगी भली दिखे इब्बे तो, इब्बे तो मरण का नाम लेवे कोनी 10-20 साल तो। मौत का कोई भरोसा कोनी, बीमार तो मैं ऊं ही रहूं। तो मर जाएगी, उस दिन मैं अपना घर संभाल लूंगी। जितने जीवे है ना, इतने संभाल, मेरे बस की कोन्या। बेटी, हम बैठे हैं ना इब्बे, कदर कर ले, पाछे रोवेगी माथा पे हाथ रख के ना। देख माँ, सबेरे सबेरे भाषण सुनाण खातर कोन्या बैठी मैं। अर नू भी ना अगले आज जगाऊं तो कम से कम चाह तो बना ल्याऊं। हाथ टूटा था माँ तेरा, जब सबकी चाह बनाई तो एक कप मेरा भी बना देती। मैं तो चाह भी बना दूंगी, जब सारे काम करूं तो यो काम भी कर दूंगी। तो बिना कह्या कर दिया कर ना, पर ना आदत पड़ रही है सुनने की। मेरी बात सुन लाडो, देख, इब तो कोई बालक चिड़क कोनी, काल ने जो होंगे तो क्यूकर संभालेगी? करना ही कोनी मन्ने बालक, क्या खातर करना है मन्ने बालक? की बोलने लाग रही है? सही बोलूं हूँ, मन्ने अपनी जिंदगी जीनी से। उन बालकां का गू गोबर करण में कोनी जिंदगी निकालनी मन्ने। जब बालक ना हो ना लुगाई के, तो उसकी कोई कदर ना होया करे। मेरी तो होवेगी, और तू देखण लाग रही है। बोली, या कदर है कि नू? क्यों, के कदर में के कमी है? आराम ते 9 बजे उठूं हूँ, शाम ने 5 बजे फिर सो जाऊं हूँ। इसते बढ़िया जिंदगी और के होवेगी बता? कोई बात कोनी, वो तो टाइम बताओगा किसकी कितनी कदर होवे है। ठीक है, समझाऊं हूँ, समझ जाए बीबी। एक बात बता, तन्ने और कुछ काम कोन्या के? हैं? अक तेरा टाइम पास कोन्या होता जब तक मेरे के लड़ ना ले। बेटी, मैं तन्ने गाली देऊं हूँ के? तो और के सवाल देवे है? ठीक से। बता दी से, मेरी गैल माथा मारने की जरूरत कोन्या, समझ गई? अरे, पहले तो बिना परमिशन तू आ किस तरह जावे मेरे कमरा में? तो रहे कौन? तू ही सोण लाग रही तो थी। मैं सोण लाग रही तो कम से कम पूछ के तो आ सके है। के बात? ये मन्ने तेरी परमिशन लेनी पड़ेगी के? जब मेरे रूम में आओगी ना तो मेरी परमिशन लेनी पड़ेगी। छोरा हो ना तो मैं आऊं कोनी कदे भी नू। तू अकेली उरे सोण लाग रही है और बाट देख के आई हूँ मैं। क्या की बाट देखे है? 9 बज लिए, उठ के किमे काम धंधा करेगी कि ना आज तक करे है कि तो इब करूंगी। तो घर में आवे है लुगाई तो देखे कोनी है कि आए थारे तो बहू इतनी वारी तक सोवे है, अच्छा कोन लागे बेटी, समझ जा। फिर पंचायत करना जरूरी से लुगाई ने बैठा के, हैं? घर के लगा, बाहर का गेट के कुंदी, फिर घर का काम करया करे। कोई देखेगा ना तो बात भी ना करेगा फालतू की। ठीक से तो तू काम का हाथ ए ना लगाइए। ये भी रिकॉर्डिंग है ना, तेरे भाई धोरे भेजूंगी। माँ, माँ, मेरी बात सुन, मेरी बात सुन, देख। हाँ, नहीं, वो कहा करा, तू बैठ पहले। देख, सास बहुआं की ना छोटी मोटी बात होती रहा कर माँ। और तने बेरा है, मेरे बाबू की तबीयत वगैरह खराब है, जै उसने किमे बेरा लगेगा ना, तो वो जिंदे जी मर जाएगा। और माँ, तू समझ ना। बस, चिकनी चुपड़ी बात ना करे मेरे ते। टाइम बतावेगा ये तो, हट। इस बुढ़िया में इतना दिमाग कित तै आ गया, के करूँ इब मैं? राम राम ताऊ। राम राम भाई। कित जा है? के जां था रे, वो घिया की बेल बोई थी प्लाट में, अर बेटा पाणी घाल के आऊँ सूं, हो जाएंगी फिर। अरे ताऊ, ऐसी गर्मी में कित घिया लागेगी? भाई, जिबे तो जाऊँ, पाणी घाल्या पाछै ना, ना सूख ज्या है बेल, अर हरी हो जाएगी जमा सही। रोज घाल के आया करूँ ना आधी बाल्टी। सुबह सुबह घाल लिया कर, ऐसा घाम में तो वैसे पाणी तै दुगनी जड़ हो जाएगी। भाई, वो है ना, उनका सत्तू होर का दोफारी में पाणी प्याणे खातर आवैं सैं। सवेरे तो मैं वारी से जांदा कोन्या भाई, इबे जाया करूँ ढाणी सी। अच्छा, मैंने कहा बिजली के के हो गया, बिजली क्यों नहीं आ रही? बिजली का तो न्यू आग लाग है भाई, हड़ताल भी कर ली, बोल्या मटके भी फोड़ लिए, अर वो उस रविंद्र ने जाणा ही सै, बोल्या चाल ताऊ, चाल ताऊ, अर भाई दो तीन बार ले जाए, ले जाए, को घर घालै ना भाई। कुछ ना होणा हो रहा को। ले तो। ये नुकसान कर रख्या बिजली का। और बता ताऊ, ठीक ठाक सै? भाई ठीक सां भाई, इतना सांस आओ इतना। अच्छा। और अरे फिर वो उसकी पिलसन बणी थी मुंशी की? पिलसन तो अभी वो न्यू कह साइट कोनी चल रही। ब्याह भाई, मैं तो रे भी आया था, मुंशी न्यू ले बनवा दियो रे। ना, मैंने कही थी, लेकिन अभी फिलहाल ना साइट ना चल रही, टाइम लगेगा थोड़ा सा। और तू अशोक के धोरै बैठा सै भाई, वो CSC आला है ना, और उसने कह के मुंशी बनवा दे भाई, कि कागज कुगज लाग गया सै, बन जाएगी भाई। करवा देंगा ताऊ, मेरो के जा, कई को फायदा ही होगा उसमें तो। और भाई न्यू 3000 मिल ज्या, 3000 में खर्चे घणे लिकड़ ज्या बूढ़ा आदमी के। और तो वो तो खर्चो चाल ले जागो। गेलड़ी बार भाई, वो साबण की कोथली कोन्या होवै सै। और भाई बेचारा मेरे पै पीसे ले गया था, न्यू बोल्या भाई आ ना पैसे दे, और बोल्या कोथली दे के आऊंगा छोरी की, बोल्या पिलसण मिलेगी जिब दे दूंगा। मैं न्यू बोल्या भाई तन्नै के मिलै सै भाई, हैं? के दे गया बेचारा फिर भी। ना, ना, करवा दें, जल्दी करवा दें, टेंशन ना ले। ये मन्नै मिला है पिलसण, मैं किसे भाई बिसर तो कोन्या। और तो पिलसन मिल जा तो न्यू है, कहीं आगे हाथ ना पसारना पड़े। अरे सारा महीना इस तरह लिकड़ ज्या है, जिसा राजा आदमी सूं। बिल्कुल। नहीं तो 10-10 रुपये, 20-20 रुपये मांगदे हांडी जा भूंडे लागां। तो बूढ़ा आदमी है तो पिलसन को ही सहारा होया करे। ये तो सरकार ने सही काम कर रखे जो पिलसन बांधे है। एक बिजली आला और सरकार काम कर दे ना, गंगा नहाए हो जाओ भाई। बस ये दो काम बन जाओ, एक तो बिजली को और एक पानी को। मौज हो जा रे। बस फिर तो जिंदगी कट जाएगी। करे, के काम करे, के एक यार राम जी ने ऐसी वो कर रखी, देखी कितना बुरो घाम गर्मी हुम्मस बना रखी है। भाई इसके तो दिन सैं, जेठ का महीना में तो न्यू कहा गरीब हुम्मस ना कद करेगा। यो, इसके दोनों बड़ा मर सैं भगवान की तो। गर्मी गेर दे तो लोग न्यू कह दे सैं यो मारेगा। ये दो दिन ठाडा बरसा दिया ना, इसे ने कह देंगे, "ओ जमाई, रुक जा, डबोगा के, मारेगा के?" तो न्यू तो बता दे, कितना दिन की गर्मी और बच गई? गर्मी के भाई, तो हम तो पढ़े लिखे सो भाई, हम तो जेठ साढ़ आली आंगलियां फैला कर सामण भादवा, और थाम न्यू कहोगे, सातवें महीना में, आठवें महीना में भाई मानसून आ जाएंगी। इब बम्बई तो उठ ली, दिल्ली आ ली, दिल्ली तो भाई आड़ै नै आ ली। तो न्यू बता, पहले भी इतनी गर्मी पड़ा करती के ताऊ? भाई हम तो न्यू बोल्या करां भाई, सामण में चमासा आ कर दे। चल ठीक सै ताऊ, भाई। ठीक, और ठीक। ठीक सै बेटा। ठीक। देख ले बेटा, 3 घंटे हो गए, आण का नाम नहीं सै। भाई ढूंढ में बड़ना सै कि नहीं बड़ना सै। मौसा, चिंता ना करो, ये तो फैसला ही होगा, मन्नै बेरा सै। भाई। हाँ। भाई राम राम। राम राम। न्यू बता, तेरी राम राम ना ओढ़ूं अक बिछाऊं? के बात भाई? बताऊं के बात? ये भी बताने की जरूरत है? मैं तन्नै उस दिन समझा के गया था कि छोरी इसे मौका ना दिए, मेरी नाड़ नीची होवै, और तन्नै वो काम कर दिया फिर। के कर दिया मैंने? और तन्नै इनके कहने पे मेरे पर हाथ उठा दिया। मन्नै इनके कहने पर ना मारया तेरै थप्पड़। मेरे धोरै रिकॉर्डिंग आ रही है तेरी। भाई, वो रिकॉर्डिंग झूठी है, तू तेरी मौसी नै जाणता कोन्या। मैं मौसी नै भी जाणू हूँ और तन्नै भी जाणू हूँ। भाई, आज तेरी खातर ये जरूरी हो गए, तू अपनी भाण नै भूल गया। मैं भूल्या कोनी, मैं तन्नै याद दुआण लाग रहा हूँ वे बात जो फेरां पै वचन भरे थे। कौन से वचन है? अच्छा। जबरदस्ती तो ब्याह करवा दिया मेरा। इसके कोई वचन कोनी। आमीन सही हो गया, तू आ गया और अपनी ने ले जा। के बात होगी काकी? के रख रखा है? बताई। हमारे पड़ोसी सही है, हैं? रोज का काम सै, रोज का। भाई, क्यों तमाशा दिखावै है पड़ोसियां नै? मैं के कहूँ? मैं इन्हें किमे कोनी कहती। ये तमाशा दिखावां है, ये तमाशा दिखावां के? हमें तमाशा दिखाण लाग रहे, हमें जादूगर सां भाई। ठीक सै। भाई, मैं इन्हें कुछ ना कहती, मैं आराम तै अपणा कमरा में रहूं। अरे बेरा है, म्हारा खेल के सै, इब या घर तै काढनी है हमने। तै किमे ना कहंदी नै, वो रिकॉर्डिंग भी पड़ी है, सुनाऊं? तन्नै के कही थी? तो गुस्सा गुस्सा में आदमी बोल भी दिया करे, तू इस बात नै लेके बैठेगा? तो इसा कौन सा गुस्सा हो गया? अरे तो सासू ससुरे से भी बोले। तू इस घर में रहे ना तो बेरा लागे तन्नै। किस तरह नै जीना हराम कर रखा है मेरा। ठीक सै बेटी, ना रह इस घर में, ये आप ले जाओ जी। मौसा रुक जा। हाँ। कित ले जाऊं? तेरे घर नै ले जा, के करां तो? क्यों ले जाऊं मैं? बेटा, मैं बात करा सूं। इसनै आजादी चाहिए, उरै आजादी ना मिल रही इसनै। तेरे तै या बात पहले भी समझाई थी, परसूं परले दिनां मैं समझा के गया था, अक छोरी तू धरती पै पैर टेक ले, किम्मे बात कोन्या। पर ना। इस घर में रह के ना आजादी के, घर तै पां कोनी टेकण दे बारणा में। सुन लिया भाई? तो सही। इब भी मेरी गलती बताओगा के तू? तो सारी गलती तेरी है, इब भी तेरी गलती है। मान गे भाई तेरे। तू न्यू बता, बाहर नै जाके के लेके आवे तू? के कोनी मिलता? मैं भाई तै बात कर रही हूँ। मैं बताऊंगा, बाहर नै जाके के बात करे। ठीक सै, एक मिनट रुक जा, ले जा जी। हैं? बाबू रुक जा, तेरा भाई तै बात कर रही है ना, तो ये एक काम कर, यो घर मेरा है, घर तै बाहर जाके बात कर। निकल घर तै। राहुल, राहुल, घर नै मैं ना ले जाऊं। क्यों? इसनै के बात कही भाभी? तन्नै बेरा है, मैं अपणा भाई तै बात करूं, बीच में ना बोले। हमने तेरे तै पहले नै कोई बात कोनी, ये समझ जाओगी। Our new घर तै काढ के बात बणै है? या किसे नै किमे समझती ए कोनी। इसकी ना उम्र है ले, अपणी बेरा इसका खोट सै। तो न्यू घर थोड़े उजाड़ा जावै, थम भी किसी बात करो हो। हाँ, तो बस की तरह है हो। कितनी कोशिश कर ली भाभी। आए बेटी, या उजाड़ा घर, हम थोड़ी उजाड़ां हां। हमने तो घणी समाई करी सै, जाण दे रै, जाण दे रै। बाबू, इसकी बुआ ए बसवा देगी और घर, ठीक सै, जिसे उसनै खुद के और बसा राखे ना बढ़िया। तन्नै कौन सरदा बुआ धोरै जाए बिना? तन्नै चंगा भला बेरा सै, वा असली चुगलखोर सै, एक तो बाला अर एक तेरी बुआ। इब भाई, इब आगे कोनी जाऊंगी। आगे जब जागी ना, जब तन्नै इस घर में हम राखांगे। अर उस घर में मैं कोनी बड़न दूं। कित ले जाऊंगी फिर? हाँ, तो बुआ आला घर बस गया ना फिर। बुआ कै चली जागी, ओड़े रह लेगी। के बोलूं? बहुत बढ़िया संस्कार दे राखे हैं, ठीक है। लोग ताने मारे हैं, थारी बहू के नहीं के तो बहुत अच्छे संस्कार है भाई, हैं? सुण मेरी बात, मेरी बात सुण ले, फैसला करणा सै इननै, मैं कोई ना हूँ फैसला फैसला हो रहा है, राखणी मन्नै हम इन्नै, ठीक है। अरे जब मेरे माँ बाबू की सेवा नहीं कर सकती तो के करेगी या? जी होगी गलती मेरे पै। क्या की गलती? कोई गलती गलती कोनी। अर मैं तेरे तै बात ना करता, तेरा भाई तै बात करूँ, ले जा तन्नै। तुझे इतनी गर्मी ना। माँ, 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 आपके पाँव पड़ूं, माँ, माफ कर दे मन्नै। माँ, जै या माफ कर दी ना लुगाई, तो मेरा मरा का मुंह देखे। डटेगा तू? के बोलण लाग रहे? जोगिंदर भाई, बस चुप हो जा। ए बेटी, हम कौन से माफ करनी है? कल उसका रहना है। और वो छोरा कल उस पर चाल है। बाबू, समझाओ ना आप उसनै, के बोलण लाग रहे हो? हाँ, तो तन्नै भी घणे समझा कर दे, मानी तो कोनी की भी। बाबू, समझ गई मैं। माँ, माफ कर दे माँ। ए, हमने तो माफ ही कर राखी है तू। बात है राहुल की, उसका कहे अनुसार चालै राहुल तो ठीक सै। रुके तो मैं इसतै 2 मिनट बात कर दूं। घर बसाणा है यो, उजाड़ना कोनी। भाई, कोई बात कोनी, म्हारा है ना, इसनै 2-3 साल हो गया इन्हें, ठीक सै। अरे तो कोई ना गलती राखी, रात के राखी, छाती मार। अरे मन्नै बेरा सै एक एक बात का, मैं तो कोई बात लुकवां ना है, फिर के करां, बुरा जाम जा अर बुरा आ जा। भाई, बड्डा है, कुछ गलत कही जागी छो छो में, ठीक सै। अरे मैं ते तू 100 गलत सुणा ले, मैं सुण लूंगा। बड्डा भाई सै, इसे संस्कार सैं के अपणे परिवार के। और अपणे तो कोनी, कोई ना माफी मांगण वाले के। क्या की माफी इसकी? के सुधरे जाओ तो। के सुधरेगी यार? इन्हें 2-3 साल हो गए माफी मांगदी नै। तुम्हारे कहण तै एक बार और कर दे माफ। हाँ, मैं गारंटी लूं हूँ, इब काल की हरकत करै ना, मेरी गुद्दी पकड़ लिया। इसका भाई की कोनी मानी, थारी मान लेगी या? इनके घर क्या की कोनी, थारी के होगी? इब कोना करूं, माफ कर दो मन्नै। देख पूनम, राजी खुशी आवे तो वो घर सै, जे लड़ाई करके मेरे घर नै पैर टेक दिया ना, तो दरवाजे बंद सैं तेरे खातर। किते, मेरी बात सुण ले पहला पूरी, खा पी के मर गई ना, तो दाग पे नहीं आऊंगा। किते भाज के चली गई, तो टोहण कोन जाऊंगा। इस घर तै बाहर समझ गई? जिया किमे खा पी लेगी। डटेगा के तू? इतना बड़ा हो बस, तू। आखिरी बात सही। राहुल, बेटा, कर दे माफ। अगली मानण लाग रही है, गलती करी इसका कारण माँ, मन्नै 1.5 महीना हो गया घरां बैठे। तो हमने बेरा नहीं इस बात का? बेरा बेटा, सारी बातां का बेरा है। वो तो ठीक सै, कंपनी आले भले हैं जो मन्ने मतलब घरां बैठे ने भी चल रहा गुजारा। तो इब दोनों एक से हो जाओगे तो क्यूकर पार पड़ेगी बेटा, घर बसा ले, कोई ना। इसकी आवड़ की इज्जत रह जाएगी। तो इज्जत तो पहला ही राखी थी हमने, पहले समझा गया था, उसने इसकी इज्जत राख दी के? बता। हम इज्जत राखी जा इसकी। के फैसला तेरा, आखिरी बता दे। माफी उसतै मांग ले, छोरा तै। छोरा तै माफी मांग। माफ कर रखी सै। ठीक सै। घर में रहना चाहूँ बाबू, आगे तो आपने शिकायत का कोई मौका कोनी देऊंगी। लास्ट बार माफ कर दो मन्ने। देख ले बेबे, तेरे भाई की कसम खा, सिर पै धर के खा। इसका लेखे इसका भाई मर जाओ। अरे तू तो चुप हो जा बे। खा कसम। बाबू, मैं अपने भाई की कसम खाऊं, मैं आज के बाद इसा कोई काम ना देख, मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, क्यों इस बेचारा ने मारण लाग रही है? छोटे छोटे बालक सैं इसके। मैं क्यों मारूंगी इसने? मारण लाग रही, झूठी कसम खाण लाग रही, फिर तेरी ये तिलत्तर रहेंगी। ठीक सै तो। या कसम खागी इसका भाई की, रहण दे यार। कोई बात कोनी बेटा, घर बसा ल्यो। सही कह भाई, खसम तो मिल जा, भाई दोबारा ना मिल्या करे। तो इतनी पागल ना है, इसकी कसम झूठी खाओगी। अरे इसी कसम इसका। डटेगा के तू? अरे। ए ठीक सै, नींबू पानी बना, तेरा भाई यार, गर्मी हो रही। बैठ जा। देख। बैठ जाओ जी। हाथ जोड़ूं, बड्डा हूं तेरे तै। आखिरी बार कहूं, बस समझदार नहीं, सारा तेरा हो। बेटा। अरे मौसी, मैं गलती मानूं पूनम को तरफ तै, कह दिया हो इसने किमे न किमे। कोई बात नहीं। कोई नहीं, बैठो आराम से। बैठ जा। ये बालक सै। कहावत साची कर दे। आगे इसी इसी कसमां कुत्ते मूतै हैं। अरे डटा है के तू बे? छोड़ ए तू। बैठ जाओ जी, बैठ जाओ। भाई, जा बेटी, जा, पानी बना दे। रविंदर, बैठ जा। काकी, थोड़ी बार में शांत हो जाएगा ये। ठीक सै, मैं बनवा के ले आऊं। बनवा दे बेटी। ठीक सै। मैं तू घाणे पाए बाज गया, मैं ऐसा के बर्तन बाज गया भाई? चप्पल तो पहर आंदे। चप्पल तो पहर आंदे, कांडे और खड़ी है।